एप्लीकेशन याद करके आए हो रे गधा हो? हाँ गुरुजी। चला तो एप्लीकेशन ला लिख के देखावा। हाँ। लिख के रखे हवे। चल रे गज्जू, ए दोनों कापी धर के ला रे। देवन भाई, कापी ला तो नहीं सुना। कैसे गुरुजी, ठीक लिखे हंव ना? ठीक तो लिखे हस बेटा, लेकिन तुमन दुनों झन एक्के भाई हे ना? हाँ। एक्के झन बाप के बेटा हो ना दुनों झन? हाँ गुरुजी, कैसे तुहर दू ठन बाप हे का गुरुजी? साले कोन दू ठन बाप होही तुहर? एप्लीकेशन में साले अलग-अलग बाप के नाम कैसे लिखे हवे? तहीं लिखे सर, नकल मारे, नकल मारे के, तो हम दू ठन बाप के नाम लिखे हन।